नाती के बेटा ट्रांसफार्मर हवा खतरा करे चलल ए अरे गोर लगता नहीं है मौसी अल्लाह मिलन कर से देखो कितना मौसा लोग दांत फाड़त मेहररुआ कहतिया ए राजा जी अरे कि दिन भर राजा जी तू काम करलो साफ मौगा जा भाव में लइका कहता मौगा के मौसा के मौगाए के कहता तोर मौसी आउ तो भाई कहां से इतन से अरे कि दिन भर राजा जी तू काम करलो अरे रातियों में तो ना आराम करलो ओ माय गॉड गॉड की गाड़ रही अरे तो इतना कमा के बोला कवना बैंक में धर पाए राजा अरे खाइब आ पियब मोटाइब तबे नु कुछ करब ए राजा ऐसा बाल बच्चा पर ना जाए देवेले अपना पार कर ले वो आदमी के तू कहत रह कि पिता है तो सारे खिलौने अपने हैं मान ली कि बाबूजी 10 गो खिलौने किने के साहस रखत रहे आ कोनो गांव वाला 20 गो खिलौने किन लेलस त बाबू के पदुन के हो जाए ऐसे तुलना देखें ब्याह जी ई सब गलत बात बात तो ऐसा कहीं कि लोग के प्रभाव पड़े दुर्भाव ना देख ले एकरा ज्ञान कतना बतावे चले हे बगरेरा से चलते चलते वो गणेश जी के भाव लेके नाय के गौले अरे की कादू में हर ना चिनौटी देले धइले बाबे चैनी अब बनावत आ कहतर के सुनो बुढ़ऊ काका हो वो तो लइके नु रहे अच्छा काका चाचा बाबू में अंतर होला ना जौन लइका बाप से चाचा से चिनौटी मांग के खैनी खात होई धन ओकर संस्कार बगे अरे बेटा आ ओकरे के कहत रहे कि वो हमर मित्र कैसन इधर भीतर कैसन बारो ठीक ही तई धरौले बड़ा फिर गावत रहे कि पलम के झुलुफिया मारे साय साय अरे कि जब सुतिले बलम संग खटिया लगाए तब मारेला झुलुफिया आ त हवा साए साए रे बलम साय साय रे बोलो इहे नु रहला अच्छा ई नायका गौले है तो हम जवाब नायके लय से दी के पुरनका से बोली लो बताई नायके से नहीं के त आई एगो नायके से जवाब देता नहीं नहीं कैसे हमनिए के एगो भोजपुरी इंडस्ट्री के बड़ी सुंदर गायिका है शिल्पी राज ए सुंदर सुंदर माने चेहरा मोहरा के कुछ ज्यादा खास सुंदर ना लेकिन आवाज के बहुत सुंदर बड़ा बढ़िया एगो मर्द मेहरारू के भाव गौले कैसे कैसे रह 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 देखावत आवत नहीं रह जा रह जा रह जा रह जा ए आए हाय खतरा करूंगी नाती के बेटा ट्रांसफार्मर हवा खतरा करे चलल ए अरे गोर लगता नहीं है मौसी अल्लाह मिलन कर से देखो कितना मौसा लोग दांत फाड़त मेहररुआ कहतिया ए राजा जी अरे कि दिन भर राजा जी तू काम करलो साफ मौगा जा भाव में लइका कहता मौगा के मौसा के मौगाए के कहता तोर मौसी आउ तो भाई कहां से इतन से अरे कि दिन भर राजा जी तू काम करलो अरे रातियों में तो ना आराम करलो ओ माय गॉड गॉड की गाड़ रही अरे तो इतना कमा के बोला कवना बैंक में धर पाए राजा
अरे खइब आ पियब मोटाइब तबे नु कुछु करब ए राजा कैसा ठीक बा प्रधुम प्रधुम इका फरदुम फरदुम बेवकूफ लजाइल बा लजाइल तो पागल इंसान लाओ सिगरेट रे आओ तनी बजाओ गणेश बाबा असर में दास आज खार बाटे हो अब पहिला ने बतावा तोहार बाटे हो असर में दास आज खार बाटे हो अब पहिला ने बतावा तोहार बाटे तो गौरी के लाल काल बिघने या बाधा हटई तो ए बाबा हेला ले तो करी ले पूजा नवाया मोरा सुमिरा नवा में ओई तो ए बाबा भावो करे के तो डमरुओ के भाव देखा दे कितना सुंदर लगल बैसाखी सा मिष्ठान भंडार शीतलपुर देखी कितना हमरा के पुरस्कार दिहने बड़ा देखत तनी के मिठाई तो वो जाके नामी है इधर फिर निका भैया प्रसंग गावे खातिर फिर पुरस्कार मिलल बा जय हो होई सपना पूरा अजीत रिपेयरिंग स्पेयर पार्ट्स पता परसा रोड शीतलपुर पीरगंज सारण से हमके पुरस्कार दिले बनी यहाँ के यहाँ सभी प्रकार के मोटरसाइकिल रिपेयरिंग होला और सब पार्ट मिलेला अजीत कुमार जी प्रोपराइटर बनी हमरा के पुरस्कार दिहनी बनल रही भगवान के कृपा बनल रही हो गई गणेशो जी के सुमिरन समाप्त अब चलते चलते जय बोल दे हनुमान जी के लैया हुए लग सावन भादो 2 महीना कजरी गावल जाला तब सीजन के फल ना खइब तो सीजनवा बीत जइते एकरा बाद घेवड़ा खइब बोला घेवड़ा खइब बार बार तोहे का समझाई बार बार हम तोरा के कितना समझाई कि सीजन के गाना गावल कर पायल के झनकार में हैरान रहत हमरे साफ अनइल बाड़ा रे मर साफ बनइल हो मर्दा झांगा चौक कोनो दूसरे दोस्ती का धारा लाए भाव कैसे भाव कि झूला हर लागल कदम के डारी तो झूले कृष्ण मुरारी ना राधा झूले कृष्ण झुलावे हाथ पार
झुलुहा लागल कदमिया डारी झूले कृष्ण मुरारी आई कजरी के गाई भाई हाँ के गए कजरी बोला। ई के गाई के गए लय है हाँ कि मैया कि मैया अरे तो मैया अरे अंजनी के लाला नवा आज दिन दे दादा नवा आई बड़ी बड़ी पुरस्कार राम अयोध्या मुखिया जी की ओर से मिलल बा बढ़िया बा मुखिया जी का आशीर्वाद पूरा पंचायत पर बनल रहो आंगनबाड़ी पर ध्यान तू लोग आंगनबाड़ी हो हाँ मनियो पर ध्यान है मुखिया जी। ठीक आंगनबाड़ी में ज्यादा फंड देबो मन बढ़ जाए राउर धरी लखे नवाना कि राउर धरी लखे नवाना मैया अंजनी के लाला नवा आज दिन दे दर्शनवा मैया अंजनी के लाला नवा आज दिन दे दर्शनवा फिर अजीत रिपेयरिंग